कारवारच्या हणकोण हिंगा श्री सांतेरी देवीलो उत्सव 22 सप्टेंबर ते 28 सप्टेंबर पर्यंत। कारवार तालुक्यात हणकोण हिंगा भक्ताल्या नवसाक पावची वर्सांतल्यान फक्त 7 दिवस मात्र दर्शन दिवची देवी श्री सांतेरी देवी। या देवीलो नव्याचो उत्सव शुक्रवार 22 सप्टेंबर ते ब्रेस्तार 28 सप्टेंबर पर्यंत आसून 22 सप्टेंबराक रात्री 12 वाजताना देवील्या गर्भगुडीचो दरवाजो उघडतलो। 23 सप्टेंबराक कुळाक मात्र दर्शन असून 24 ते 28 तारीख पर्यंत इतर भक्तांक दर्शनाक मुक्त असा। या प्रसिद्ध देवील्या दर्शनाक राज्य परराज्यांतल्यान भक्त लोक येतात। या देवीक भक्ताकडेन फळ नाल्ल हूट आणि सांगणी आयतार ते ब्रेस्तार या कालावधीत सद्दा सकाळी 9 ते सांजेर 4 पर्यंत स्वीकारतले। दनपारा 1 ते 4 वाजपर्यंत सद्दाचो महाप्रसाद, सांजेर 7 ते 9:15 पर्यंत भजन आणि रात्री 9:30 वाजताना आरती तीर्थ प्रसाद। ब्रेस्तार 24 सप्टेंबराक देवळाची गर्भगुडी बंद जातली। भाविकांन या प्रसिद्ध अशा देवीचे दर्शन घेऊन आपली मनातली इच्छा पूर्ण करून कृतार्थ जावचे अशी श्री सांतेरी देवी संस्थान हणकोण हेमी सार्वजनिकांक कळयला। श्री सांतेरी प्रसन्न ह्या तालुक्यात सुप्रसिद्ध आशिल्ले तसली श्री सांतेरी देवीचे गर्भगुडीचे दरवाजो तारीख 22 तारखेक 22 सप्टेंबर 1923 मध्यरात्रीर ओपन जातले आणि देवीक नैवेद्य अर्पण करतले। हो उत्सव 22 तारखेक ओपन जालो तो 28 तारीख 5 वाजेपर्यंत चलतलो। 23 सप्टेंबर 2023 हो दिवस आमी आमगेल्या कुळावीसाठी राखीव दवरिल्लो आसा, कारण आमगेले कार्य थोडे धार्मिक कार्य त्या दीस चलतात। ते कार्य 4 वाजता स्टार्ट जातले। ते कशें काय म्हणल्यार कुमारिका आनी नवीन आयिल्ली तसली ह्या गांवांत सून तेमी अडिकी म्हण दिवची उरता। तशेंच प्रत्येक घरांतल्यान एक तळय म्हण दितात। तो प्रोग्राम आमगेलो 23 तारखेक जातलो। त्या दिवस खंयचीय सेवा भायल गांवच्याली सेवा आमी स्विकारनात। हो तुमी सगळ्यान लक्षात घेवची गोश्ट। 24 तारखेच्यान 8 वाजताना सार्वजनिकांसाठी आमी दवरिल्लो आसा। प्रत्येक त्या दिवसाक 8 घंटे आमगेलें दर्शन स्टार्ट जातलें। तुमगेले सांगणे घालचे तो सगळो प्रोग्राम आमगेलो चालू उरतलो। तशेंच 10 ते 4 वाजता म्हळ्यार आमगेले महाप्रसादाचें आयोजन केल्लें आसा। तशेंच सांजे वेल्या 7 ते 9:30 म्हळ्यार भजन मंडळीचे अनेक भजन मंडळी येवन हिंगा तेमगेले प्रोग्राम साकार करतले आणि प्रत्येक दिवस रात्री 9:30 वाजता आमगेली अखेरची पुजा जातली आणि त्याच्या नंतर प्रसाद जातलो। त्या दिसाक तो प्रोग्राम एंड जातलो। त्या करता लोकांना जास्तीत जास्त संख्येन येवचे, शिस्त पाळची, शांती पाळची आणि आमगेल्या सांतेरी देवील्या कृपेक पात्र जावचे हे अशें तुमचे कडेन हांव मागणी करता। आपले घराच्या तुळशी वृंदावना बाजून आंगणाच्या सरभोवतणी रंगबिरंगी फुला झाडां नाटून पळयतल्याक मन प्रसन्न जावन उल्हासीत जावच्या गार्डनाची इच्छा बऱ्याच जाणां उरता। पण ही संकल्पना पूर्ण करूंक जाय तसली फुलाची झाडां मेळची तितलीच गरज आसा। आता शिरवाडात नागनाथ फार्म अँड नर्सरीत हिंगा जाय तसली झाडां मेळटात। फुला झाडाचे कुंडी, कवाते, सुपारी माडी, चिक्कू, जांबा, सीताफळ, रामफळ, हनुमान फळ अशी झाडां बरोबर 300 पेक्षा जास्त जातीची झाडां मेळचो कारवारात हो एकमेव जागो म्हणल्यारच नागनाथ फार्म अँड नर्सरी। आकर्षक आणि सुशोभित अशी झाडां योग्य दरात बाकी विक्रेत्यापेक्षा 30% सवलतीच्या दरात खरेदीसाठी आवर्जून एक वेळा भेट द्या आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या। नागनाथ फार्म अँड नर्सरी, डम्पिंग यार्ड, केईबी गडा लागी, शिरवाड, कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 94480 07800 91085 95870। चौथी निमित्तान साकारले चंद्रयान 3 उपग्रहाची आकृती। कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीच्या बिरतुळबाग भागात काही जणांगेर 7 दिवसाचो गणपती असून अभि नाईक हेमगेर घरात चौथीक श्री गणेशाची मूर्ती पुजयतना प्रत्येक वर्साक रंगीत फुलेचे डेकोरेशन करून आकर्षक अशें कितें तरी वर्साक नवे नवे डिझायनाची आकृती करची ही तेगेली खुशी। वर्सा प्रमाणे ह्या वर्साक तेमी
चंद्रयान 3 या उपग्रहाची आकृती रंगीत फुले साकारिली असून तेजो व्हिडिओ ते मी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाक धाडला. पळया हो व्हिडिओ. सदाशिवगडार घुमट आरती स्पर्धा 24 सप्टेंबराक जोरदार आयोजकाली पूर्वतयारी. कारवार. कोंकणी भाषा अभिमानी संघटना कारवार हेमी सदाशिवगडार कोंकण मराठा सभाघरात आयोजित केल्ल्या घुमट आरती स्पर्धेक बऱ्याच पंगडान नाव नोंदणी करून आयोजकाक सहकार्य केला. तशेंच नोंदणी केल्ल्या पंगडान 24 तारखेक सकाळी 10 वाजतापर्यंत कोंकण मराठा हॉल सदाशिवगड या सभाघरात नोंदणी केल्ल्या पंगडाच्या मुखेल्यान आयोजकाक कळीत करचे अशें आयोजकान कळयलां. स्पर्धेत भाग घेवच्या पंगडाक आणि तेमचे बरोबर येयल्या अभिमान्याक तशेंच प्रेक्षकाक सगळ्याक आयोजका तर्फे जेवणाची वेवस्था केल्ली आसा हेजी नोंद घेवची. पयली येता त्या 3 पंगडाली लॉर्ड्स काडून स्पर्धा घेतले अशें आयोजकान कळयलां. कोंकणी भाषा अभिमानी संघटना कारवार हेमी सदाशिवगडार आयतार 24 सप्टेंबराक आयोजित केल्ल्या श्री गणेशाच्या मूर्ती मुखार सेल्फी प्रसिद्धीकरणासाठी फेसबुकचे लिंक यूट्यूब चॅनलाच्या डिस्क्रिप्शनात दिल्ले आसा. ते तुम्ही क्लिक करून तुमगे फोटो शेअर करा. शेअर करतना स्वतःचे आणि गावचे नाव नमूद करू विसरू नाकात अशें आयोजकान कळयलां. कोंकणी भाषा अभिमानी संघटना कारवार हेमी आयतार 24 सप्टेंबराक आयोजित केल्ल्या कारवार तालुका मर्यादित घुमट आरती स्पर्धेच्या आयोजकाक सार्वजनिकालो भरभरून प्रतिसाद मेळ्ळा. या कार्यक्रमाचे लाईव्ह प्रसारण असून ते फेसबुक, व्हॉट्सॲप आणि इतर सोशल मीडियाचेर मेळू शकतले अशें आयोजकान कळयलां. नरसिंहा मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंहा मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंहा मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंहा मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.